हाय दोस्तों, हमार प्रिय मित्र धनेश कुशवाहा जी हमरा के 10 गो सब्सक्राइबर देले बानी। वहाँ के दिल से धन्यवाद बा। और वहाँ के तरफ से कुछ शायरी बा। जा तारू तो जा हमरा अस प्यार ना मिली, जा तारू तो जा हमरा अस प्यार ना मिली, हमरा दिल से खूबसूरत संसार ना मिली। जा तारू तो जा हमरा अस प्यार ना मिली, हमरा दिल से खूबसूरत संसार ना मिली। हरे पावे के त केहू के पा जइबू, हरे पावे के त केहू के पा जइबू, बाकी धनेश कुशवाहा जैसन दिलदार ना मिली, दिलदार ना मिली। दारुए हमार प्यार हवे, दारुए संसार हवे, दारुए हमार प्यार हवे, दारुए संसार हवे, दारुए हमार दोस्त औरी भाई ह, दारुए हमार दोस्त औरी भाई ह। लोग कहे पियल बुराई ह, लोग कहे पियल बुराई ह, हमरा खातिर गम के दवाई ह, हमरा खातिर गम के दवाई ह। कहे खातिर कुछू कह दी जमाना, कहे खातिर कुछू कह दी जमाना, बात उहे बूझी जे होई दीवाना। कहे खातिर कुछो कह दी जमाना, बात उहे बूझी जे होई दीवाना। हमरा खातिर अमृत के सुराही ह, हमरा खातिर अमृत के सुराही ह। लोग कहे पियल बुराई ह, हम कहीं गम के दवाई ह, हमरा खातिर गम के दवाई ह। शर्मा विकास जब दर्द होला दिल में, शर्मा विकास जब दर्द होला दिल में, इहे उबारेला जब रहिले मुश्किल में। शर्मा विकास जब दर्द होला दिल में, इहे उबारेला जब रहिले मुश्किल में। हमरा खातिर इहे मलाई ह, हमरा खातिर इहे मलाई ह। लोग कहे पियल बुराई ह, हम कहीं गम के दवाई ह, हमरा खातिर गम के दवाई ह। जी हाँ दोस्तों, अगर रउआ सब चाहतनी कि शायरी के साथ अपन नाम जुड़वावे के, तो रउआ सब हमार चैनल VC हिट्स के सब्सक्राइब करी, कम से कम 10 गो, और हमरा व्हाट्सएप पर भेजी। हमार व्हाट्सएप नंबर बा 8292273708, ऊपर भेजी और अपन नाम शायरी के साथ जुड़वाई। धन्यवाद।